Hello friends, good evening. आपका स्वागत है आपका अपना YouTube channel MSH classes पर। अगर आप झारखंड CGL की तैयारी कर रहे हैं और क्षेत्रीय भाषा में नागपुरी लिए हैं तो घबराना नहीं है, क्योंकि नागपुरी की संपूर्ण तैयारी आपको हमारे यूट्यूब चैनल के माध्यम से कराया जाएगा। आप निश्चिंत होकर तैयारी के लिए हमारे चैनल पर बने रहें। आज हम आप लोगों को बनकेवरा भाग 1 में संकलित एक रोचक कहानी तिरफला पढ़ाने जा रहे हैं। बस आप लोगों से रिक्वेस्ट है कि वीडियो में अंत तक बने रहें और अगर वीडियो अच्छी लगे तो like, subscribe and share करना ना भूलें। तो चलिए दोस्तों, आज हम कहानी की अगले कड़ी में आते हुए तिरफला को पढ़ाने जा रहे हैं। यह एक कहानी है तिरफला, जिसके लेखक प्रफुल्ल कुमार राय हैं। तो थोड़े दिन से मिस्टर खुदीराम कहक माने खुदी घोषाल चाहे तो खुदी बाबू के मिस टांडेवाल कर याद हो जाएला। याद भर एकला नी होवेला, खामोखाह आइए जाएला और बड़ा सासैत उनकर कर्जा में देवेला। कखनो कखनो तो दफ्तर कर फाइल कर बीचे में जे बेरा उ काम में मशगूल रहे न, भुलाए रहे न, एकदम विभोर का जानी का तैर जे होवेला और का ले होवेला कि अचक्का टांडेवाल कर याद इतना जोर से झपट्टा मार देवेला। झपट्टा मतलब कि अचानक याद आ जाना। बेचरंगा खुदी बाबू अकबकाए जाए न, जैसे बुझाएला जैसे कोनो झन जबरई सौ भीड़ के ढेल ढेकैल के अपने आगू मागू मीन्स कि अपने आगे पीछे हो जाएला। सेहे तैर उकर याद और बगरा दरकारी बात मन समस्या मन के ढाइप के ऊपरा ऊपरी पसैर के नजर और मन में उनकर भर करे बैठ जाएला और तले उनकर मन उनके बेगर कोनो नोटिस देले टांडेवाल बटे खींचले चल जाएला। टांडेवाल उकर गत्तर काया आँख ठेहुना कान नाक और आठों अंग कर सुंदर से सुंदर कल्पना में उ बोहाय जाए न। उनकर मन और परान ढेरे बेरा इसने टांडेवाल के लेके काही जाही बेस बेकार बात मन के सोचे बूझेक में सिराय जाएला। तब उ लखे पारे न कि फिर ई खराब ख्याल कैसे उनकर मन में घूरे लागल। मने मन उ खिसाए न कराए न बगरा, मुदा का करो मन से लाचार और बेबस तैर कखनो हो जाए न। अनठेकान और बेहिसाब बेअंदाज परेशानी और हलकाइन तैर उनके लाग जाए न। तले सामने गिलास कर पानी के चुपचाप पिए छोड़ के दोसर कोनो उपाय नी रहेला। उकरे घोट लेके कोनो तैर मन के सुसुत करे न थिराए न, भीतरे भीतरे उनके आपन ऊपरे खीसो लागेला, चिड़चिड़ाए न। उ फौरन ई चाहत के कि उ जे टांडेवाल कर ख्याल या कि और बात कर कल्पना के एकदम नोच के एक झटका में फेंक देव, उसने करेक नी पारे बचकन और का तैर ओहे सब बात मन में घिंदरते रहेला। घिंदरते मतलब घूमते रहना। बुझाएला जैसे कोनो भीत माछी एक बारगी सैट के चेपचेपाल लटक जाए है। भीत माछी मतलब छिपकली। उनकर मन परान में कोनो जोंक जैसे चपकेला सेहे तय खीसे एक बारगी उनकर जीव पितपिताए जाएला और बुझाएला अगर उ ख्याल। मने कोनो जीवगर चीज रहतक, मतलब कि उसका जो ख्याल आता है वो अगर कोई जानदार चीज होता तो अवश्य के वो खूने कर देता है। अगर वह जानदार चीज रहता तो उसका वह खून कर देता। उके चीत पटक के और सुपट छाती में छुरा भोंक देता है। इतना होवत के कखनो कखनो टांडेवाल के लेके कतई कतई बात मन में सोचते कतना सुंदर उनके लागेला, जैसे कोनो सुंदर निर्मल धार में डोंगा ऊपरे केरमे केरमे तेलाथे। मतलब कि जो जल है वो सुंदर निर्मल जल में जो एक नाव है वह उसके ऊपर धीरे धीरे जा रहा है। धीरे धीरे अब ऐसन हो जाथे कि बाबू खुदीराम कखनो कखनो आपन से बाँचल बेरा घड़ी में वो मिस टांडेवाल का सुंदर ख्याल के खूबे लंबा चौड़ा कर के देखे तेहे लाग जाए न। जदियो सेहो बेरा उनके कोनो जगन बुझाए न कि ईसन में कोनो जगन कोनो दोष उनकर से होवते है। ईसन लागेला जैसे मीठ शरबत कर पानी एक बारगी गदला हो गेला। जैसे मीठा शरबत का पानी, इस ख्याल में मीठा शरबत का पानी एकदम बेस्वाद हो जाना, गदला हो गेला, जेकर घोट के आपने जान सुन के वो लीलत है, मतलब कि निगल रहा है। कखनो जब वो अपन दफ्तर से घर घूरे के लागे न से बेरा या तो घर आए के क्वार्टर कर झरोखा या जंगला बट से, जंगला मतलब खिड़की, खेल कूद में लागल छुआ के देखते हो, छुआ मतलब बच्चा, उनकर मन मिस टांडेवाल उकर मोटाई, जानदार लंबा लंबा गोड़ हाथ, उकर तनाव और काही जाही हिने हुने चक्कर मारत रहेला। उकर बाद जब एक एक कर के तरिंगन उगेला और सांझ कर बेरा रात हो जाएला तो और इंद्रधनुखी रंग में उनकर मन भुला जाएला। यह सब में भुलाल बेचरंगा अपन जम्फर तैर जे गंजी है सेकर धोधी से बीड़ी और सलाई, सलाई मतलब माचिस, निकला के कखन नि कखन सलगाए लेवन। सलगाना मतलब जलाना। और हल्का हल्का बीड़ी के पिए न, हल्का हल्का मतलब हल्का हल्का, धीरे धीरे। एक एक ठो बीड़ी में अंदाज 3-4 ठो तर सलाई कर कांटी खर्चा हो जाएला। एक हाथे चाहे तो अपन केस उड़ल चंदला चांदी के खंजुआए न, मीन्स कि उसका बाल उड़ा हुआ सिर को खुजली करना, चाहे तो धीरे धीरे हाड़ निकलल छाती जेकर में सौंसे केस उजर उजर हो जाए है से के सहराए न, हाथ भुलाए न, उलराए न। सौंसे केस उजर मतलब कि सारा जो केस है वह उजर का मतलब हुआ है पका हुआ। इस सब बात में मिस टांडेवाल कर क्वार्टर जे 2-3 क्वार्टर कर बादे है काम करेला। बगरा और सोचे न, वो एकले रहेला, का का करेला, कैसे खाएला, कैसे सुतेला। बगरा दूर तक सोचते उनकर जीव अकबकाएला। उनके लागेला कहो बगरा सोचल से औरो कोनो ना हो जाए, कहीं कर्जा का पनियाल, कहीं कर्जा ना पनियाए जाए उनकर, मीन्स कि कहीं उसका दिल ना रुक जाए, दिल का धड़कन। उनके और कोनो बात नहीं बुझाए से नहीं, उनके अपन जनाना शर्मी कर याद होवेला जे उनके एकला छोड़ के परलोक गमन कर जाए है। उनकर वास्ते उनके दुखो है, मुदा का करो, अपन मन के बुझाए लेवे न, मतलब अपना मन को समझा लेता है। अगर केकरो याद आइए जाए तो उनकर का बस। से दिन जब दोपहरिया बेरा ऑफिस में मिस टांडेवाल टाइप मशीन जगन से उठ के अपन ब्लाउज कर भीतरे से रुमाल निकलाए के अपन चेहरा मोहरा के हल्का हल्का पोछलक, मीन्स कि हल्का हल्का पोछना, और उनकर माने खुदी बाबू कर नजका आए के और फाइल राख के एक हाथे घेचा जगन, घेचा मतलब गर्दन, घेचा जगन कर जाकिट के उठाए के गरम कर चलते अपने हैं अपन गतर के फूकलक तो खुदीराम एक बार की अकबकाए गेलै और आँख फाड़ के उकर आमने सामने देखे लागलै। बुझालक उकर गतर के ऊ देखिए लेलै। एक तरह से उनकर मन का तय उके एकदमे नजका से देखे के हे अकबकाए गेलक। थोड़े दिन आगे खुदीराम टांडेवाल के एक ठो किरानी छोड़ा से एक ठो होटल में टिफिन में ढूके देख रहे। कई झन से टांडेवाल के लेके काही जाही रंगदार बात मने उनके सुनाए रहे। उनकर उमेर कर दोसर बड़ा बाबू जेकर नाव श्रीवास्तव रहे, कहो उनकर से कही रहे अपन चश्मा के टेबुल में राख के, अरे भाई अब तो तोरे पारी है, और नैचका घेचा के लंबा कर के कनखियाए के चुटकी फोड़ते, कनखियाए के मतलब तिरछा देखते हुए या चुटकी लेते हुए कह रहे, तनी सन कोशिश कर तो तोर ई उम्रों में रंग हो जाए और हर किस्म कर कामिनी सुख मिलिए जाए। हे कह के हंस दिया। इतना बोलने के बाद यह हंस दिया। बोखा मुंह में मीन्स कि उसका दांत टूटा हुआ था वो श्रीवास्तव का। बोखा मुंह में जेकर कैठो दांत टूट जाए रहे, हंस रहे। खुदीराम जैसे बात के बूझियो कि नहीं बूझ रहे, तले उतनी अंदाज कर के कि टांडेवाल कर बात है के ई अंदाज में ही हंस रहे। आज ऊ बेचारा ख्याल में और झल रहे। सवाल रहे चाह पिए ले टांडेवाल हिया जाबे कि नहीं जाबे। मिस टांडेवाल अजबे गतर हाथ हरकत कर के उनके अपन क्वार्टर में चाह पिए कर न्योता दे रहे। सेहे बेरा से उनकर हाड़ मांस में एक बरने कर सवत भाव का जाइन कहाँ से झर जाए रहे और मन ऐते चंचल। ई तस्फियो जांचेक में ढेर बेरा जैसे बीत गेलक। से तैर खुदी बाबू कर जीव में बुझालक आखिरकार जैसे कोनो चीज उनके झकझोर देलक और उकर गतर कर पिंजरा के उठ निकले के ले लाचार कर देलक। ऊ एके झटका में उठ गेलै, भीतरे जाए के कुल्ला कलाली करलै, अपन चंदला मुड़ कर हिने हुने जे तनी मनी केस रहे से के चिरलै, झाड़लै, पाटी पारलै। एक ठो अनजान आवेग में ऊ रहे। चट्टी पींध के चलिए देलै। चट्टी पींध के मतलब कि चप्पल पहन के। उनके बुझात रहे जैसे हजारों आँख उनके हे देखत है। घड़ी घड़ी हिने हुने देखते ऊ मिस टांडेवाल कर क्वार्टर तक चलिए आले। दूर दूर में जे बिजली बाती टिमटिमात रहे से मन उनके ढेर नैचका बुझाए, माने उनके बुझाए के ऊ अंधारे में रहते होल बेस। एहे सब कर माझे ऊ क्वार्टर कर दूरा के खटखटालय। खटखटाना मतलब नॉक करना, ठीक है। उनकर सांस भांति लखे चले लाग चलत रहे, मीन्स कि उसका सांस फूलने मतलब तेज चलने लगा। पसेनाव छूटते रहे और पसीना चलने लगा और कातर टंगरी मन में कंपकपी होवत रहे और उसका जो पैर था वो कांपने लगा था। भीतरे से आवाज आलक, कौन? टांडेवाल कर बोली रहे। नैचका कर जंगला से खुदी बाबू भीतरे बटे देखलें, तनिक कम देखे पारले। कोनो तैर खुदीराम कहे पारले, मोय है को। अरे सॉरी घोषाल साहब, कहते मिस टांडेवाल दूरा छोड़लक। दूरा मतलब दरवाजा और छोड़लक मतलब खोलना। दांत से उस सामने कर लुगा के चाबले रहे। लुगा मतलब कपड़ा और चाबले का मतलब कि दांत से दबाना। भीतरे आओ कहते उ अगुवालक। भीतरे बटे टांडेवाल कर पीठ उघराए रहे एक बरन से और रहे चिकन। जेके खुदी बाबू नजर गड़ाए के देखल और उनके लागलक उ तनी सहराय लेले उके। राउरे कटिक बैठू, मोय चाह के भीतरे कई आवत हो, कहते टांडेवाल भीतरे किचन बटे चल गेलक। अरे छोड़ू, मोय कोनो पराय थोड़े हेको, बहुत लजाए के और लिजलिजा हंसी हंसते खुदी बाबू कहला। मोय तो राउरे के बोलाए रहो, मुदा विश्वास नी रहे कि राउरे आवब, कहते टांडेवाल एक खूट के दबाए के हंसलक। ई कैसे होतक कि तोय नेवता दे और हम नी आती, हंसते हे कोनो तय खुदी बाबू कहला। तले कुछ सोच के फिर मोय तो एकला आओ, कहते बात के पूरा लय टांडेवाल भीतरे बटे गेलक। खुदी बाबू हिने हुने देखे लागल। ई सब कर माझे उनकर मन में और कुछ रहे और उ अपन मन में जे और कुछ रहे से बात जैसे तनी नजकाय जातक इकरे धुन में रहे। मिस टांडेवाल घुरलक और एकदम बेझिझक बेधड़क उनकरे नैज का सोफा में बैठलक और बाबू बैठलक और अब खुदी बाबू उकर काया गतर के उकर उतार चढ़ाव के एक बारगी एकदम नैगचा से देखत रहे। उकर सांस कर धमक कर सेंगेहे उकर एक नक्शा रहे जे उकर गतर कर सन्मुख अंग के उठात और गिरात रहे। कोनो हल्फा तय समतुल और समथर गति से मिस टांडेवाल तनी पसरिए के ओढ़ंग के पूछलक, ओ तो राउरे एकला रहील? अब शायद बात लकीर में आवत रहे, इसन खुदी बाबू के बुझालक। लकीर में आवत का रहे, आइए गेलक। एक ठो लंबा सांस लेते कहल, एहे तो दुख है, एकला एकला निसंग जिंदगी मोके लील दे, तले तोय, कह के चुप हो गया। टांडेवाल उसने हे हंसते कहलक, मोर बात के छोड़ू, मोय एकला भी आहो और एकला नखो भी। खुदी बाबू के बुझालक जैसे बात साफ रहे, बुझालक मैदान जैसे बिल्कुल खाली है और उ कूदे पारबे अहदन और निदन। उ तनी औरे नैगचा रेंग गेलै, आपन के नेह में घेरेक ले और घेरायक ले। का तोय कहत हिस, कहते टांडेवाल कर खांध पीट के सहराते एक ठो खोसामैद करे के अंदाज में, मीन्स कि कांध में हाथ रखते हुए खुशामीद खुश करने के अंदाज में हाथ रखा हुआ था। तोय एखन छौ बांगिए गोठ ना गोठियाबे, मतलब कि हाथ रखते हुए वो कह रहा है कि अभी आप इस तरह के जो जिंदगी वाला अपना है, जो मतलब जिंदगी में शादी ब्याह वाला, उसमें अभी आप मत उलझिएगा। एखन तोय एखन छौ बांगिए गोठ ना गोठियाबे, कहे पारले। टांडेवाल अपन गत्तर के झटक के धीरे से अलगे करलक, तले चाह लाने के ले कहलक। तखने एक झन आलक, खुदी बाबू के जैसे सांप फेना जोड़ के फुफकार देलक, सुंघिए देलक। जे आए रहे से एक ठो बेस सुंदर ठठियाल ठसठसाल भरल पुरल काया कर जबर जवान छोड़ा रहे। मिस टांडेवाल कर जाइन कखन उठ जाए रहे और उ छोड़ा कर हाथ के धर के हंसते कहत रहे, मोय कखन से तोर असरा देखत हो और तोय ही कि कतनो कहले कांदले गगाले हो, कहल बेरा नी आवे, एखन तोर बेरा होलक। तनी ठुनकते बात पुरालक, घोसाल बाबू राउरे बैठू, चाह पी के जाब, और हाँ केव आवी तो बैठे ले कहब, कहते हाथ धराधरी होय के टांडेवाल हंसते भीतरे बटे उ छोड़ा संगे चल गेलक। खुदीराम घोसाल बैठल रहले, खुदीराम घोसाल बैठल रहले, भीतरे से गोठियाक और हंसेक सुनात रहे। उनके आप एकदमे बैठे के मन नी रहे, मुदा नी चाहि के भी बैठके रहे। एहे माजे उ छोंड़ा कर बोली सुनालय, "ई खसुआल बोढ़ा के हेके? केउ मामा-पितिया तो ना लागे? कि फिर ओहे सिरीवास्तव वाला दर्जा कर कोनो बड़ा बाबू हेके?" आउरे ताना मारते कहलक, ई सा उसके बाद डॉट डॉट कर दिया है, मीन्स कि कुछ गाली दिया। बड़ा बाबू मन आपन के कम सम नी बुझे। आब कोनो हालाइत में चाहे कोनो कीमइत में उ ठिन बैठ रहे खुदी बाबू के अनसहाएक तैर रहे। का तैर चाह आलक उ पी गेलय कोनो गमे नी पारलय। कोनो तैर उठ के चुपे मटे बाहरे आलय और चटपट मूड़ हेठे करले आपन क्वार्टर में ढुकलय। उनके फिर एक धाव खोखी कर रेला आलक। खोखी का मतलब रेला, खोखी मतलब खांसी, खांसी और रेला मतलब दौड़, खांसी का एक दौर आया आलक और संगे संगे उनके बुझालक जैसे ढेर कफ खखार उनकर पेट पोटा में कर्जा फफसा में, कर्जा फफसा मतलब उसका दिल और लंग्स में, ठीक है, फेफड़ा में सगरे भर जाए है, पसैर जाए है, मन गत्तर काया सगरे। आज कतना दिन ले उनकर पेटे खाल नी पचे। उनकर बेटी सिमी कलकत्ता में एकले रहेला और हुआ कर गली मन सड़क मन से गुजरते एकले कॉलेज जाएला। कोर्निस करल बादो उनकर मांग लाल नी करे पाइर हैं खुदी बाबू। उनके याद होलक थोड़े दिन आगे सिमी एक ठो छोड़ा संगे उनकर ठिन आए रहे। ई बात उ तब जानलय जब सिमी के कलकत्ता घुरेक बेरा स्टेशन पहुँचाए गेलक। तेकर बाद तो उ आउरे उके लेके फिकिर में डूबल रहे। अंगा खोल के उ कुर्सी में बैठ के सोचे लागलय, गुने लागलय। एक ठो अंधियाल बरंडो में सनाए के उ थिराए रहे। ढेर रात तक निंदाए नी पारलय। उनके बुझाए उनकर पेट एक ठो सरल मकरा कर जाला तैर होई जाए है। कविराज उनके तिरफला कर पानी बिहाने बिहान पिए कई रहे। उठलय खुदी बाबू और तिरफला कर बुकनी के भींजेक ले चूका कर पानी में दे देलय। वीडियो में अंत तक बने रहने के लिए आप लोगों का धन्यवाद। इसी तरह आप लोग वीडियो में बने रहें और हम आप लोगों को झारखंड सीजीएल की तैयारी में आप लोगों का भरपूर मदद करेंगे।